बहुत पहले के बात ए, लखनपुर नाम के गांव में समारू नाम के एक गरीब किसान रहिस। ओकर कोनो लइका नइ रहिस। ओकर घर में ओ अउ ओकर पत्नी खाली दू झन रहिस। ओहर बहुत गरीब रहिस। ओकर करा नानकुन छोटकन एक ठो खेत रहिस। ओमा भी वह फसल करथिस, त कभू ज्यादा पानी के कारण फसल खराब हो जात रहिस, त कभू कम पानी के कारण। इसने करके ओहर ओ जमीन में कभू फसल नहीं उगा पाइस। और आज भी ओकर घर में खाए बर चाउर के एक ठा दाना नहीं। चलो, आज इही गरीब किसान के कहानी ला देखबो। समारू के बाई ह चूल्हा में आगी ला बार के ओकर इंतजार करत हे, कछु लेके आथिस त बनाथेन अउ खाथेन कके। कछु नी लानो जी, घर में तो खाए बर कुछुच नी हे, काला खाबो? कछु नी लाने ओ मीना, दुकान में घलो बनेच उधारी हो गे ने, दुकान वाला घलो उधारी नी देते। ले अब आगी ला बार डारे हस त चाहा वाहा ल बना, उही ला पी के रबो। के दिन इसने चाहा ला पी पी के रबो हो, वो भी सिट्ठा वाला, शक्कर घलो नी हे, पानी ला खाली तिपो तिपो के पियत हन। अब काच करहूँ, कछु जुगाड़ नी होते ता, कछु सोचहूँ अब, पानी कांजी भी बने गिरत नी हे, धान वान बोथेन ता, कइसे करबो समझ नी आते। अतका गोठिया के समारू ह सोचे बर लग जाथे कि पानी कांजी गिरत नी हे, का के खेती करहूँ कके। तब ओकर दिमाग में एक ठन आइडिया आथे। अरे मीना, मोर दिमाग में एक ठन आइडिया आइस हे, पानी कांजी तो बने गिरत नी हे, एक ठन मस्त फसल सोचे हूँ, ओही ले लगाबो हमर खेत में। काय फसल लगाहा जी, जानत तो हो, कछु फसल तो होत नी हे तुंहर खेत में, काय ले लगाहा? अरे पगली, पताली, टमाटर, टमाटर। अभी पताली के रेट ह 150-200 रुपये किलो चलत हे, ओही सारा लगाथों। अगर हो जाही ना, त पूरा मालामाल हो जाबो। नहीं जी, तोरो खेत में कछु नहीं होय, ओकर ले बढ़िया कछु काम काज खोज डारथो, दू चार पैसा बन जाथिस। कहाँ तुमन पताली सताली के पीछू में पड़े हो, फेर नहीं होई त फेर जिसने तिसने भूखेच मरत रहो, तेकर ले कछु काम वाम खोज लेथो। समारू ह ए आइडिया ला पाके बहुत खुश हे, लेकिन ओकर पत्नी ला डर हे कहीं हर साल के तरह ए साल भी उनके फसल बर्बाद झन हो जाए। ओकर बर ओहर अपन पति ला कहत हे कि कछु काम बुता खोज लेथो कके, लेकिन ओकर पति ला विश्वास हे कि ए पारी पताली के फसल हर होके रही, त ओहर पताली के फसल लगाए बर लग जाथे। अरे नहीं, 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 पताली होच के रही, देखबे तो। लव ठीक हे, लेकिन पताली जगाए बर पैसा कहाँ पाहा? बीजा आने बर, थरहा आने बर। अरे, ते ओकर टेंशन काबर लेत हस? जब पताली सस्ता रहिस हे, तब पताली के चटनी में खात रहेन, तब सिलबट्टा में पीसत रहे, ते पूरा बीजा मन छिटके छिटके हे, त कतका नी कतका ना सिल के आजू बाजू में ना पूरा जागे पताली हा, ओही ल उका के जगाहूँ खेत में। अतका बात ल कके समारू निकल जाथे अपन खेत के तरफ पताली जगाए बर। अब समारू ह कतका असन पताली के पौधा ला लान के अपन खेत म लगाए के चालू करथे। हे भगवान, अब यहीच मोर एक ठा आशा हे। अब ए फसल अगर खराब हो जाही, त मोला मरे बर लाग जाही। एला खराब झन होन देबे। अतका कके समारू ह पताली ला लगाए के चालू करथे। देखते देखत समारू ह जम्मो पताली ला खेत में लगा डारथे। पताली ला तो लगा डारे, अब पानी कहाँ ले लानो? जैसे ही समारू ह सोचथे, अब पानी कहाँ लानो, वैसे ही बादर ले पानी गिरे के चालू हो जाथे। लागत हे भगवान घलो ओकर साथ हे। ये हे, पानी गिर गे, अब मोला पानी दे बर नी लागे। अब अतका काम करके समारू ह अपन घर चल देथे। पताली ला जगाए के बाद समारू ह रोज सुबह शाम आके पताली में पानी ला रिकोय, और एक दिन अचानक आके देखथे त ओकर पताली ह बाढ़ जाय रथे। ओला देख के समारू ह अब्बड़ खुश होथे। अरे, मोर पताली रुख ह बाढ़ गे, लगत हे पारी मोर फसल हर होके रही। पताली के पेड़ ला बाढ़े देख समारू अब्बड़ खुश होथे अउ जम्मो बंद कचरा ला नींद के अपन घर वापस चल देथे। दिन ब दिन बीतत जाथे अउ समारू के पताली के खेती ह एकदम लहलहात जाथे। अउ एक दिन ओकर पताली ह फूले के चालू हो जाथे, जेला समारू ह देख के एकदम गदगद हो जाथे अउ खुशी से झूम उठथे। अरे, अरे, मोर पताली फूले के चालू हो गे। ए, ए, मोर पताली फूले के चालू हो गे। ए हे, ए हे, मोर पताली फूले के चालू हो गे। ए हे। समारू ह अपन पताली के खेती में खून पसीना एक कर देथे अउ ओकर मेहनत ह रंग लाथे अउ ओकर पताली ह फरे के चालू हो जाथे। जब समारू अपन खेत में आके देखथे कि ओकर पताली ह फर गे हे, त अब्बड़ अकन खुश होथे अउ भागत-भागत जाके अपन पत्नी ला जाके बताथे कि मोर मेहनत रंग लइस हे अउ मोर पताली ह फरे के चालू हो गे हे। अरे, मोर पताली तो फरे के चालू हो गे। चल, चल, मीना ल जाके बताथों। अरे, अरे मीना, ते उदास काबर बैठे हस? अब हमर बुरा दिन चले गे, अब हमर अच्छा दिन आके चालू हो गे ने। मैं पताली जगा रहे, ते फरे के चालू हो गे ने। अतका बात ला सुन के समारू के डौकी हा खुश हो जाथे अउ अपन पति ला कथे, ये सब हर तुहर मेहनत के नतीजा ए जी। मेहर तो ओ खेत में कछु नहीं हो सके कहत रहे, लेकिन तुमन मोर बात ला नहीं मान के मेहनत ला करे हो। ये सब तुहर मेहनत के रंग ए जी। देखते देखत ए बात ह पूरा गांव में अउ गांव से लेकर शहर तक फैल जाथे कि समारू के खेत में एकदम अच्छा क्वालिटी के पताली होय हे। काबर कि समारू के पताली के खास बात ए हे कि ओहर बाजार ले लाने ओ पताली ला चटनी पीस के खाए, ओमे के छिटके बीजा ह जागे रिहिस हे, त ओमे अलग-अलग प्रकार के पताली मन रिहिस हे। अउ ओकर खेत में ओही पौधा ला लेके जगइस हे, त ओकर खेत में अलग-अलग प्रकार के पताली होए हे। ओकर बर ए बात ह पूरा आग की तरह फैल जाथे अउ अब ओकर पताली ह पाके के शुरू हो जाथे। अब समारू के पताली ह लगभग पूरा पाक जाए रथे अउ ए बात ह शहर के एक ठन बहुत बड़े व्यापारी तक पहुंचथे, त वो व्यापारी हर समारू के पताली ला ले बर ओकर खेत में आथे अउ ओकर जम्मो पताली ला बढ़िया भाव में ले जाथे। अरे वाह समारू, तुमने तो एक ही खेत में, एक ही प्रकार की मिट्टी में अलग-अलग प्रकार के उच्च क्वालिटी के टमाटर उगाए हैं। मैं तुम्हारे सभी टमाटर को खरीदना चाहता हूँ। अतका बात ला सुन के समारू हर अब्बड़ खुश हो जाथे अउ अपन जम्मो पताली ला शहर के व्यापारी करा बेच देथे। ये लो समारू, तुम्हारे टमाटर के पूरे 5 लाख रुपए। समारू ह पैसा ला पाके बहुत खुश होथे। अब ओह खेती के तरीका ला जान डार रहिस हे, तब ओह पताली के खेती ला कर कर के बहुत बड़े आदमी बन जाथे। अब समारू ह पताली के खेती कर कर के, पताली बेच बेच के बहुत बड़े आदमी बन जाथे अउ ओहर शहर में जमीन लेके बहुत बड़े घर बनाथे। अब ओकर करा नौकर चाकर सब रथे। ये कहानी ले हमन ला सीख मिलथे कि हमन ला मेहनत करत रहना चाहिए, मेहनत करे ला नहीं छोड़ना चाहिए। अगर मंगलू ह मेहनत करे ला छोड़ देथिस, ओ खेत में कछु फसल नहीं होय करके खेती करे बर बंद कर देथिस, त आज अतका बड़े आदमी नहीं बनथिस। त संगवारी हो, आप मन ला मोर ए कहानी कैसे लागिस? अगर कहानी बने लागिस होही, त कमेंट में बताहू अउ वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहा संगवारी हो। मिलबो अगला कहानी में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम।